बोला, मास्टर जी ने जितनी भी ये देसी धुन है ना, तकरीबन तकरीबन सारी गाई। हालांकि जो वो कंपटीशन के जो शुरू वाले दौर हैं उनके, हाँ, उसमें तो देसी ही गाया करते सब। हाँ, सब देसी गावैं थे। फिल्मी तो बाद में जुड़ी। बाद में जुड़ाई, हाँ। तो मास्टर जी मतलब तकरीबन सारी धुनां में लिकड़ रहे और कितना बड़ा योगदान है उनका। अक भाई नगाड़े पे, ढोलक पे पक्की थाप हो, इसलिए पक्का साज बोल रहे हैं उसने। पक्का साज। मात्रा गिण के आवैंगी उसमें। बिल्कुल, बिल्कुल। और उस साज को जो है घड़वे पे लेके आणा और प्रॉपर उसको बजाणा भी, बजाणा। और लोग रिझाणे भी। हाँ। मेरे नाना जी कहा करते एक बात, पंडित भलेराम जी, हाँ, वो कहा कौन से गांव से? गांव उनका मूल तो खानपुर था जी। अच्छा, अच्छा। जा बसे थे मालसिवाणा। ठीक है, मालसिवाणा। हाँ। आड़े ये अपना भगवान परशुराम आश्रम है जो गुहाणे में। आड़े कई साल सेवाएं दी हैं उन्होंने। अच्छा, अच्छा। तो वो कहा करते मास्टर जी के बारे में, बोला, भाई सतबीर मास्टर सभा जीत। सही बोले। ये कई जगह कहा करते वो जाके। हाँ, हाँ। और एक आलोचना उनकी जरूर करया करते, हाँ, भाई गावै बढ़िया। हाँ। सभा जीत भले मैं कहूँ हूँ, ठीक। लेकिन कमी एक रह जा है, हाँ। जब फिल्मियां पे लियावै ना इन बातां ने, हाँ, हाँ, तो बोले खांड का पाणी हो जाए। मजा टूट जा, पुराने आदमी थे। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। पुराने आदमी थे। ये वो मजा टूट जाता। वो पंडित लक्ष्मीचंद जी के दृष्टा थे, उन्होंने देखे थे वो, गाते हुए देखे थे। ठीक, ठीक, हाँ। तो उनका वो बात मतलब हजम कोना होती, हजम कोना होती, वो बात ना होए ना। हाँ। अरे ले आवैं था मास्टर जी पुरानी धुनां पे। हाँ, आ जाते। ठीक है, पुरानी धुनां पे, नइयां पे तो सवाल ए पैदा नहीं मास्टर जी आ जा, लेकिन पुरानी धुनां पे जो गाना गई की पुरानी धुन है ना, उन पे रागणियां ने मोड़ देता। जी। ठीक है ना, और उस मोड़े तो फिर वो स्वाद तो बिल्कुल सही करे थे आपके नाना जी। अगर वो स्वाद खत्म हो जाए। हाँ, खत्म हो जाए। और नहीं तो सुधीर भाई, मास्टर जी किसी गरारी है नहीं। कौन है जी? हाँ, जो गरारी उसका था ना, जो रुकणा, और वो जो एक बार ठाकर फिर ल्याणा डरा, हाँ, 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 है ना, और नहीं। ना, कोन्या हो, हाँ, जी, कोन्या। इसलिए मैं तो यूं कहूंगा कि राजकिशन की आवाज बहुत निराली, लेकिन वो जो शुरू का 5 साल का गाणा उसका राजकिशन का, बस वो ही था, फिर लास्ट में खराब हो गया था। लास्ट में आवाज आवाज रह गई थी और वो लेडीज वेडीज के साथ मिलकर और दारू दूरू पी के कोई मजा नहीं आ रहा था। फिर तो शुरू में गाया, वो बढ़िया था। इसमें पछेता जो था ना उनका, हाँ, खराब था। उसमें तो मैक्स कैसेट आले ने वो पकड़ लिए। कति, हाँ, कति खराब हो गया था, मजा रहा नहीं था। स्टूडियो में गाणा हो गया था। हाँ, स्टूडियो में गाणा हो गया था, उस स्टेज का गाणा रहा नहीं। रहा नहीं था। हाँ, रहा नहीं। सही, मास्टर जी ने लास्ट तक, मरते दम तक उस पर गाया। और जब याद हो आपने, न देखा, आपने वो सीन देखा है, पक्के 7 बजे रिटायरमेंट हाँ, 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 क्या बात है। तो राजा नल वाली रागणी इतनी ऊंचे टांग दी, साफ पेटी पाट गई होती। और वो कितने कलाकार बैठे थे कि मुंह बाए के बाए रह गए, हाँ, गाइए कौन गई? हाँ, इतनी ऊंचे गा दी थी। अगर जो सब कुछ साज, मेरा ख्याल जो कति आखिरी पत्ता कहे उस पर तो पहुंच गया।